पैसा लगा नाटक नहीं पैसा लगा ठीक लगा ना नाटक से का सीख बना लिया संविधान सबके बराबर कर देला ना तो हमारे केहू भी भेद ना करे चाहिए समझ में आया ना दहेज मतलब लिहल ठीक है कि ना लिहल ठीक है दहेज मतलब अभिशाप है दहेज के चलते बहुत माता पिता के शासन झेले पड़े और बेटिया के भी शासन झेले पड़े समझ में आया ना समझ में आया तो इन लोगों से क्या कहना चाहते हैं आप है ना आपका राय का बा लोगन से अपने समाज के लोगन से प्रधानमंत्री आई तो ताली ताली अरे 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 कुछ हो करे इनके ला बोला पैसा लगल ना पता था बोलल जाला बोला ना देखिए हमने के आपके अधिकार के बात का आ रही था और आप लोग ऐसे भागा जाए तो कैसे काम चले हैं हम उन्हों के नंबर जाए फिर भगे ना वो आवा हो जा रही है लुकाल बता रहा आवा एरिया ना ही तो बोल दा भैया दा कैसन लगल नाटक अच्छा लगल ना समझ में आया ना नाटक का काम में बात बोलिया संविधान में हमने के अधिकार के बात कर गई बा कौन अधिकार की बात कर गई बा संविधान में हमने के अधिकार के बात कइल बा कि बेटी बेटा में भेदभाव ना रखे के चाहिए और दहेज देवे के भी ना चाहिए ना देवे के चाहिए ना लेवे के चाहिए गुड क्या बात अच्छी बात बोलो भैया बढ़िया से एकदम मन लगा के पढ़ा कैसे शिक्षा ही एक ऐसा माध्यम बा कि हर समस्या और क्या बोली शिक्षा से ही मिली मन लगा कर पढ़ाई छत्ते पर के बोलल चाहत हो छत्ते वाला खुदा लुकायल मका बढ़िया दादा बोला देखबा अबू पता है यहां कदम भागत का है हम तो बैठल जाला का हमार सब तो नहीं के बोलिए आप बोली ना आप नाटक देख रही है ना तो नाटक से का समझ में आया का संदेश मिला आपका नाम रामकरण रामकृत बहुत बढ़िया चाचा आप नाटक देख ली हैं नाटक से का समझ में आयल है जौना समझ में आयल हो दो शब्द बतावे जाओ वो समझ में आयल कि ना आयल ना का कहता है देवे के चाहिए कि दहेज लेवे के चाहिए न लेवे के चाहिए न देवे के चाहिए बिना दहेज के शादी करे के चाहिए हाँ ये बात बतावल बहुत सबके जरूरी बा ठीक है ना संविधान का कहता है सबके बराबर सबके बराबर का अधिकार देला ना और सबके स्वतंत्रता का अधिकार देला कि सब लोग स्वतंत्र बा संविधान को कहत बा ना नाटक से समझ में आयल कि ना आयल ना तो ये बाती का अपने अंदर आत्मार्पित कहल जाए ना हाँ अमल कहल जाए बात ना ये बात सही है कि गलत है एकदम खरी है ना इससे समाज में सौहार्द और बंधुत्व कायम हुई ना हाँ भाईचारा बढ़ी कि ना बढ़ी तो ये बात है कि हमनी के खुद अमल करे बा और सबके बतावे के बा कि सब लोग सौहार्द बढ़ावे खातिर सबके समता और स्वतंत्रता का अधिकार बा और सबके अधिकार दिहल बहुत